नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। हिन वक्त असीं तव्हांखे मेड़ में ख़बर ॾींदा हलूं त मेड़ में ख़बरूं हलाइण ते KTN न्यूज़ ऐं कावश एवज़े नाम्यारे अदीब आज़ाद अनवर कांदड़ो ते PTI जे बासर न्याज़ बुरड़ो जे वाठे पारां धमकियुनि जो कूड़ो केस दाख़िल कराइण ऐं सीनियर सहाफ़ी मंज़ूर मैसर खे कूड़े केस में फासाइण जी कोशिश ऐं सोशल मीडिया ते सहाफ़ियुनि जी किरदार कशी ख़िलाफ़ अब्दुल गनी मीराणी, इख़लाक़ चांडियो, अकबर पोहर ऐं ॿियनि जी अॻुवाणी में एहतजाजी मुज़ाहिरो करे प्यादल मार्च कयो वियो आहे ऐं मेड़ जे फरीदाबाद रोड ते धरणो हयो वियो। हिननि DIG हैदराबाद, SSP दादू खां सहाफ़ी ते कूड़ो केस ख़त्म करण ऐं सहाफ़ियुनि खे तहफ़ुज़ फराहम करण ऐं सोशल मीडिया ते सहाफ़ियुनि जी किरदार कशी कंदड़नि ख़िलाफ़ केस दाख़िल करण जी घुर कई है। होॾां 24 ॾींहं गुज़रण बावजूद मेड़ पुलिस कावश ऐं KTN न्यूज़ जे एवज़े आज़ाद अनवर कांदड़ो ते धमकियुनि जो दाख़िल कूड़ो केस ख़त्म नाहे कयो। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।